आज के बड़े खबर जशपुर जिला ले निकल के आइस हे, जिहां कांसाबेल थाना म पदस्थ एक आरक्षक ऊपर शिक्षिका संग दुष्कर्म, मानसिक प्रताड़ना और आर्थिक शोषण जैसे गंभीर आरोप लगाए गे हवय। जानकारी के अनुसार पीड़िता महिला एक आदिवासी विवश शिक्षिका आय, जेन ह अपन आवेदन म बताइस कि साल 2023 में फेसबुक के माध्यम से ओखर पहचान आरोपी आरक्षक संग होइस। शुरुआत म आरोपी ह महिला के पारिवारिक समस्या दूर करे के भरोसा दिलाइस अउ धीरे-धीरे नजदीकी बढ़ाइस। महिला के आरोप हवय कि आरोपी आरक्षक ह शादी के झांसा देकर कई बार संबंध बनाइस। पीड़िता ह ये घलो आरोप लगाइस हे कि दू बार गर्भपात कराए के अउ मानसिक रूप से लगातार प्रताड़ित करे के आरोप लगाए गे हवय। मामला अउ गंभीर होगे, जब महिला ह अश्लील फोटो वायरल करे के अउ धमकी दे के आरोप लगाइस हे। शिकायत के बाद पुलिस विभाग म हड़कंप मच गे हवय। जशपुर पुलिस ह पीड़िता के शिकायत म जाति प्रमाण पत्र के आधार म आरोपी आरक्षक रुद्रमणि यादव के खिलाफ भारतीय न्याय संहिता धारा 376(2) एन सहित अनुसूचित जाति जनजाति अत्याचार निवारण अधिनियम के तहत अपराध दर्ज करके जांच शुरू कर दिस हवे। फिलहाल पुलिस ह मामला के जांच म जुटे गे हवय अउ आरोपी आरक्षक ऊपर कानूनी कार्यवाही करे के प्रक्रिया जारी हवय। अब देखना ये होही कि जांच के बाद अउ का-का खुलासा सामने आथे। फिलहाल ए खबर म अतनेच, बने रहो जन संदेश छत्तीसगढ़ के साथ। आप मन ला ए खबर महत्वपूर्ण लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।